ए फलना बा अरे कहाँ गली में घूमत तारू। अरे कहाँ घूमतानी इतना ना गर्मी कइले बा कि का बताई इतना एगो घामा कइले बा। गर्मी तो कोई असली बात ना हवा हाड नु कि कुछ कहे जो कुछ नहीं आवा है बैठ तारा से को समाचार बड़ुए। कैसन समाचार हमारा अरे से? बैठबू तब नु कैसन समाचार बा समाचार ये बड़ुए कि एगो हमारा सवाल बता रहा से। हमारा से? अरे तहारा से माने तारा से पूछा तानी अच्छा माने का तू मेहरारू हो जानत होइबू। बात पूछी। हमार ये सवाल बड़ुए कि केवनो मेहरारू के पहिले उहिले शादी होला आ उ अपन मर्द के छोड़ के आ उ भाग गइल ओकरा के का कहल जाला हमरा बुझाती नहीं के। एक भौतारी ये तो कहा ये न कहाला। ठीक है कहता तू ही। अच्छा ई पहले बताओ कि फिर उ दूसरा का कइलक आ ओकरो के छोड़ के भाग गइल तो ओकरा के का कहाला। छिहत्तरी कहाई। तू ठीक है कहता जब एगो दूगो के छोड़ के भागते भी तो छिहत्तरी न कहाई। आ आ तीसरा का कइलक आ ओकरा के छोड़ के भाग गइल तो का कहाला। सतभौतारी कहाई। जब कोनो पर टिकते नहीं खे तो सतभौतारी न कहाई। तू ठीक है कहता कौनो करोड़ छोड़ने के काने बुढ़ी मारी। लेकिन रउआ हमरा से काहे सवाल पूछतानी? अरे बीतल बा तब कहतानी रउआ पर समझ लो हमरे पो।